आनंद एल रॉय, धनुष और कृति सेनन के जोड़ी ला हमन देखेन ए रिस्क में। त आओ जानथन ए पिक्चर के बारे में, बवाल हे या बेकार हवय। संगी हो, फिल्म पूरा 3 घंटा के है, त आप मन कमर कस के बैठू। यहाँ धनुष बने हे शंकर, एयरफोर्स के पायलट, और कृति सेनन बने हवय मुक्ति, यानी दिमाग के डॉक्टर, साइकोलॉजिस्ट। दोनों के पुराना प्रेम कहानी है, जेमा ऊंच नीच, लड़ाई झगड़ा और पागलपन भरे हवय। देख के आप मन ला रांझणा के सुरता आ जाही। कहानी अभी के समय और पुराना फ्लैशबैक में चलथे। बात करी जाए एक्टिंग परफॉर्मेंस के, एक्टर मन के, तो धनुष भाई रे, धनुष त कतई जहर काम करे हवय, एकदम गुस्सैल और पागल प्रेमी टाइप। ओकर एक्टिंग देख के रोंगटा खड़ा हो जाथे, जेकर से जाने जाथे। पूरा फिल्म ओकरे कंधा में चलथे। बात करी जाए कृति सेनन, कृति घलो कम नहीं है। ओकर रोल थोरकुन चालाक, फिर दिल से कमजोर वाला है। स्क्रिप्ट भले ही ढीला हवय, फिर लड़की तो कमाल के एक्टिंग जोर मारे हवय। बाकी मन जैसे प्रकाश राज और तोता राय चौधरी घलो अपन रोल बढ़िया निभाए हवय। बात करी जाए गाना बाजा, कैमरा, टेक्निकल एस्पेक्ट्स के, तो म्यूजिक ए आर रहमान के हवय, तो संगीत तो मजा आहीच। तेरे इश्क में और दीवाना दीवाना गाना सुन के दिल खुश हो जाथे। बात करी जाए कैमरा के, कैमरा वर्क के, तो सीन सब एकदम चकाचक दिखथे, खास करके आग वाला सीन और इमोशनल सीन। तो कमी कहाँ रह गया हवय? कहानी लिखे वाला स्क्रीन प्ले थोरकन भजिया खा के लिखे हस लागथे। बीच बीच में कहानी कहूँ भी चल देथे और लगथे कि थोड़ा स्लो लगत हवे बीच में। स्टोरी और थीम अगर देखा जाए तो शुरुआत तो एकदम धांसू होथे, लड़ाई, बीच में प्यार और इलाज, फिर बाद में कहानी रायता कस फैलत जाथे। कभू अमीरी गरीबी के लफड़ा, कभू नशा पानी, त कभू लव ट्रायंगल। फिल्म ह प्यार कम और टॉक्सिक ज्यादा लागथे, मतलब ऐसन प्यार जेमा खाली टेंशन है। 3 घंटा बहुत लंबा लागथे संगवारी। देखना है कि नहीं भाई, सबो समीक्षक मन के अलग अलग राय हवय। कोनो 5 में 3 स्टार दे हवय धनुष के एक्टिंग बर, तो कोनो 2.5, 2.5 स्टार दे हवय, तो कोनो 1 स्टार ही दे दे हवय, काबर कि फिल्म बहुत लंबा और दिमाग में बहुत जोर डालने वाला हवय। तो पूरा फिल्म के ओवरऑल निचोड़ का हवय? अगर आप ला धनुष के पागल प्रेमी वाला एक्टिंग पसंद है और रांझणा टाइप के फिल्म मजा आथे, त आप मन जाके फिल्म ला देख सकत हो। खैर, बहुत पहले लगे रिहिस हवय। अगर आप मन ला साफ सुथरा और कम समय वाला फिल्म पसंद है, त तेरे इश्क में आप मन ला थोड़ा ज्यादा हो जाही। एक लाइन में अगर कहा जाए तो एक्टिंग तो एक नंबर के हवय, कहानी में थोकन दम कम हवय। ऐसे वीडियो बर हमारे चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो। जय जोहार।